ओ गाड़ी वाला रे, ओ पतली जरी, पतली जरी गाड़ी वाला, पतली जरी गाड़ी वाला रे, मोर गाँव के, मोर गाँव के। ओ गाड़ी वाला रे, ओ। कति गाड़ी वाला कथे, वो गाड़ी वाला, ये गाड़ी वाला नहीं कहा तोर बइला गाड़ी वाला, वो गाड़ी वाला कथे, ये गाड़ी वाला कथे जी तुंहर गाँव, वो काले। नित गाना ल पहिली सुने कर, गाना ल पहिली सुने कर, समझे कर, तब समझे कर कि हव का गाना। जइसे कि देख, हमर नीलकमल वैष्णव जी गाना गाए, का गाना? टमड़ौल होगे जी, चिमनी बुथा गे टमड़ौल हो। एक झन बइठे रहे ते कइसे कथे, अलकरहा गा दे हे यार, अलकरहा नहीं गाए हे, अलकरहा सुनत हे। उसने नहीं गाए। एकर रचनाकार ल पूछेन, एला कइसे टाइप के लिखे रहे गुरुदेव? भद्र लिखे हे गाना ल कथन त कइसे? अरे एला इसने नहीं लिखे हों रे, जिसने मन बतात। ये गाना ल कइसे लिखे हे जानथा? टमड़ौल होगे जी, चिमनी बुथा गे, टमड़ौल होगे। मतलब ल समझथो? आज हमर ओ महान संत, आज हमर ओ महान नेता, आज हमर ओ महान सियान मन के मरे के बाद न हमला अच्छा संत मिलिस, न अच्छा नेता मिलिस, न अच्छा सियान मिलिस। एमन चिमनी बरोबर बुगुर बुगुर बरत रिहिस। आज इकर बुझाए के बाद अंधियार होगे। ये बात ल लिखे हों, टमड़ौल होगे जी, हमर चिमनी मन बुथा गे टमड़ौल। एला लिखे हों, ते उल्टा सुनथस।